इतना सुख मिलेला गरियावे में। तब देखिए तवार लिखल बा हो सोमार लिखल बा, तवार लिखल बा हो सोमार लिखल बा। तहरा मौगी के कहती कि दीदिया के कही ना ए भैया रुक जाइए, इहे डिसाइड करस। बताइए राउर दीदिया के नाम ली कि राउर मौगी के नाम ली? दीदिए के ठीक रही। अच्छा कुशाग्र बताइए तो बाबू, मम्मी का नाम ले ना मामी का नाम ले? किसका नाम ले बताइए। अच्छा रघुआ सब बताइए जा के कर नाम ले, मम्मी के कि मामी के? मामी के। अच्छा मम्मी के ना, भाभी के छोड़ दी? भाभी के छोड़ दी भैया। बताइए कौन बिलाई पूजले रहुआ तना सुंदर भैया पहलू? नो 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 नो। आये तवार लिखल बा हो सोमार लिखल बा, तहरा मौगी के 16 भतार लिखल बा। तनी ताकला देवलिया पकार लिखल बा, तनी ताकला देवलिया पकार लिखल बा, तनी ताकला। यही में गोर गाड़ी गल जा मिलावत नी गनना ए